ममा। हाँ ममा। हाँ, का करत हस भांची? ए दे सामान पैक करत हंव, कल शादी में आना हे ना। अरे हाँ हाँ, कोन कोन आत हव भांची? मैं अउ दाई तो आवत हन ममा। अउ तोर बुआ नइ आत भांची? तो थोथना आही कलवा मुंह के। ले न भांची, तोर बुआ ल घलो बला दे वो, तोला बड़े जन वाला चोकोबार खवाहूं। 10 किलो वाला कलिंदर खवाबे ना तब बुलाहूं बुआ ला ममा। पक्का? हाँ। ओ हाँ, मोर बारे में का बताबे भांची तोर बुआ ला? अरे तो रख दे ममा, मोला अपन काम करन दे। तो संगवारी हो, बहुत झन भाई मन बोलत रहिसे कि भाई तोर शादी गाना कब आही करके। तो फाइनली संगवारी, मोर पहला शादी गाना यूट्यूब में रिलीज हो चुके हे, जेकर नाम हे छवा हे मड़वा, एमएस म्यूजिक चैनल में आहे। तो जल्दी जल्दी जाके सुनो छवा हे मड़वा, गाना कैसे लगिस जरूर बताहू। अउ गाना ल टैग करो यार अपन अपन मयारू संग, फुल नाचो गाओ, धूम मचा दो, मस्त बिहाव गीत हे। अउ महूं जात हंव जी गाना में नाचे बर। टाटा बाय बाय। संगवारी हो, शादी वाला घर में ममा बिकट मार खाए हे टुरी के चक्कर में। अगर तुमन ला देखना ना तो यूट्यूब में जाके सर्च करव छवा हे मड़वा, एमएस म्यूजिक चैनल में आहे संगवारी। बिकट मार खाए हे कलवा मुंह के टुरी के चक्कर में। हाँ।